किए जानिछि केतेबेले केउ अवस्थारे काहार जीवन जीव गोटे पटे बापांको मृत्यु होई शव पड़िथिबा बेले अन्य पटे सड़क दुर्घटना रे पुओ बहु चली जाइछंती। बापांको शवदाह करि पारिले नाही पुओ बहु, किंतु ता पूर्वरु निजे शव होई घरकु फेरिले दंपति। सूचना मते नुआपड़ा जिलार हाईस्कूल रे शिक्षकता करुथिले राजकिशोर साहू। हठात बापांको मृत्यु खबर पाई उभय पुओ बहु निज गाँ नयागढ़ जिला गणिया थाना तेलिसाई गतकाली बाहरिथिले। नुआपड़ारू एक कार रे उभय दंपति विलंबित राति रे निज गाँ को जाउथबा समय रे खोर्धा बलांगीर 57 नंबर जातीय राजपथ बौद्ध थाना रामफिकटा टोलगेट निकट रे ठिया होइतिबा एक खोद बुझी ट्रक मुहामुही कारटी धक्का होइथिला। फଳରେ उभय दंपति राजकिशोर साहू और पत्नी मीनाराणी साहू गुरुतर होई पड़िथिले। विलंबित राति रे तांको तुरंत बौद्ध मेडिकल रे भर्ती करा जायथिला। डाक्तर उभय दंपति को मृत घोषणा करथिले। एपटे परिवार लोक खबर पाई बौद्ध पहुंचीथिबा बेले घटना को नहीं परिवार और निज गाँ रे शोकर छाया खेली जायछि। बौद्धरू अक्षय महाकुड़ो सह गणियारू प्रियव्रत षडंगीक रिपोर्ट रिपोर्टर्स टुडे।